अरे मंगरुआ रे, अरे झगड़ुआ, अरे लखना रे, चाचा खुन स्वागत ना करमी रे। कहाँ जोलहन सब चल गेले साला, ये जे हल या तुरंते कहाँ चल जा है। चलिए कोनो बात ना, स्वागत कर ली है सो। नमस्कार प्रणाम, हम आप सबके भाई मुनीत आर्या और आप देख रहे हैं किंग भोजपुरी 420 चैनल को सब्सक्राइब कर लें। शेर सी नाम है बेटा, मुंड बनने में थोड़ा टाइम लगेला और जब मुंड बन जाला ना तब बगल वाला के गाना चलना बंद हो जाला। समझ गईल ना। तो मुंड बन गईल बा, जब मुंड बन ही गईल बा तो मुंड के एकदम और फ्रेश करल जाई, ताकि जवन बगल वाला बा ना ओकर कान के चदरा सुन सुन के फट जाई। आ कान के चदरा जब फटी तो जरूरे खून निकसी। समझ में आ गईल बा ना भाई लोग। त का लेबो, धनिया लेबो, मरचा लेबो, प्याज लेबो, लहसुन लेबो, कि टमाटर लेबा, कि बैगन लेबा, कि मुरई लेबा, बोला का लेबो। अरे ना समझ तड़ा भाई लोग, आज एगो गाना आइल बा दिल में जगह देवे के, बोला का लेबू हो। बहुत ही शानदार और बहुत ही बेस्ट और बहुत ही ब्लास्ट सॉन्ग बा, माइंड ब्लोइंग। जब वो गाना के रउआ लोग एक बार सुनब न तो 10 बार सुने खातिर बेचैन हो जाइबे। और बेचैन हो जाइब तो 10 बार ना गाना के सुनब तोहनी लोग। जे जइब वो गाना के बजा के सुनब और मजा लेब आ लुक्स उठब। और रउआ लोगन से सच कहतानी, सच के सिवा हम झूठ कुछो ना बोलीला। और वो गाना के वीडियो एकदम तागड़ा बा। दम नया जमाना के देखते हुए आजकल नया गाना बनावल गईल बा, ताकि हमारा दर्शक भोजपुर के पसंद आई। और गाना पसंद आई तो सब लोग झूमी, सब लोग नाची और सब लोग बजाई। तो वहीं वो गाना के लिखले वाले रोशन सिंह विश्वास और वो गाना के म्यूजिक देले वाले जानता नहीं कि जमुना के एकदम अखनी उनका म्यूजिक एकदम फाड़ के रख देले बा, जिनका नाम बा प्रियांशु सिंह। अब वो गाना में को पावर स्टार पवन सिंह जी गैले बारे, जमुना के एकदम ऐसन फील देवेला कि अंदर से मनमा के जोशबा बानू अंदर दबल ओके जगा देवेला। और का कहीं गनमा के जितना बड़ाई करी सब कम पड़ जाला। और कुछ बीच में पवन सिंह से डिम्पल सिंह रूठ गई रहली, कुछो खातिर ना रूठ गई रहली, खाली एगो झुमका खातिर रूठ गई रहली। तो कोनो बात ना, जीजा साली में नोक झोंक कुछ होते रहेला। तो फिर से पावर स्टार पवन सिंह और वीडियो में काम कैले वाली पवन सिंह के साथ डिम्पल सिंह, जौना के एकदम सेक्सी ड्रेस में एकदम मुंड में लगातारी, जौना के देख के रउआ लोगन के भी कुछ कुछ जरूर होखत होई। तो खेसारी लाल यादव के भी एगो गाना आवे वाला रहल, बिहार में का बा। अब पता न खेसारी लाल यादव तो डर से गाना रिलीज नइखे कैले होकत, कोनो बाजा होई जैसे खेसारी लाल यादव गाना के रिलीज नइखे कैले बा। हम एकदम पाका कहतानी, का लेबू हो गाना ना 500 मिलियन पाका जाई भाई। एकदम तोहनी के हम लिख के देता तानी, दम हमार पास कोनो कागज नइखे बा तैयो बोल देतानी कि गाना ना का लेबू हो 500 मिलियन जैसे कौनो न रोक सकेला। काहे कि गाने में ऐसा बा, जवन गाना के म्यूजिक अच्छा होखे, जवन गाना के सिंगर अच्छा होखे, आ जवन गाना के अंतरा मुखड़ा एकदम अच्छा होके वो गाने के अच्छा होई, सब लोग सुनेला पसंद करेला। ये गाना के सामने ना, पवन सिंह के गाना के सामने कौनो नहीं टिक पाई हन। काहे से कि ये गाना के चारों तरफ धूम मचल बा। गाना के दूर दूर तक लोग सुन रहल बाड़े। आ जाना तनी ये गाना के मात्र 1 घंटा, हम 1 घंटा के बात रउआ सबके बता देतानी कि मात्र 1 घंटा में गाना के 5.2 के व्यूज मिलल बा। अब ये गाना के लाइक के बात करी तो रउआ लोग भी सोचत रह जाइब कि अरे ऐसे कैसे हो सकेला कि जवन गाना के 5.2 के 1 घंटा में व्यूज मिली और गाना के इतना लाइक कैसे मिल जाई। तो गाना पर लाइक मिलल बा 36 के, यानी कि 36,000। तो रउआ लोग अब सोच ले जा कि गाना के 5.2 के मात्र व्यूज मिलल बा। अब सोच ले कि गाना के अंदर कितना व्यूज मिलल बा। हमरा तो लगता है कि यह गाना 4 घंटा में 1 मिलियन व्यूज क्रॉस कर जाई। तो चली नमस्कार प्रणाम।
ई सब ई गनमा के रउआ लोगिन ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और ये वीडियो के लाइक करी। आ जे के इंटरटेनमेंट पर वो गनमा के जान ले का लेबू हो जाके जरूर सुनी। और रउआ लोगन के पर एक्टर पवन सिंह जी के यह गनमा कैसन लगल बा जरूर कमेंट में बताई जा। नमस्कार।